चल, आराम करना चाहिए एक कन गा। ओहो, यहाँ 12-1 ह बज गे हे, अभी तक ले मैं खेत खार ल कमात हों। घर में बढ़िया बाई हा रांध गढ़ के मोर इंतजार करत होही। का राय राय 12 महीना खेत खार के कमाई हे गा। चल, आजकल ही बन जही। चल, घर डहन चलना चाहिए। बाई बढ़िया रांध गढ़ के रखे होही, गरमे गरम खाहूँ अउ मस्त लात तान के सोहूँ। चल, चलना चाहिए। ए हाय, ए कुदू, कमा के आगे? अरे, ए निपोर के खच्चा, ते सोझ बाहर आ रे। एक तो मैं काम धाम ले आत हों ना, बीच में भंगस भर मत करे कर, नहीं त मोर दिमाग खराब हो जाही। ते गांव भर के हस कहिके नहीं, मैं तोला छोड़ देत हों, नहीं ते तोर देखे नहीं हे, तेला देखा दूं। ले तो देखा, ले तो देखा। माँ कसम खाए पिए नहीं, सही में देखा दे रहितेंव। ते सोझ बाहर आ, मोर मुंह भर मत बहका, नहीं त माँ कसम यही कर जमा दूं। माँ कसम खाए पिए नहीं, सही में जमा देतेंव। ते टिंग पुचुर झन कर, मैं बतला देंव, तोर देखे नहीं हस, तेला देखा दूं। अउ देखा, देखा कहिथस। हट, हट। सुनो, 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 गांव घर के दाई बहनी मन सुनो, काका बूढ़ी दाई बबा उबा सब कोई सुनो। काली जुआर चबूतरा मा बैठक हे हो। सब झन काली जुआर बिहनिया बिहनिया ले पीप खा के आना हे हो। भोरहा होगे भाई, भोरहा होगे। खा पी के आना हे। सुनो, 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 गांव घर के दाई बहनी मन सुनो, काली जुआर बिहनिया पी खा के आना हे। सुनो, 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 गांव घर के जम्मो दाई ददा भाई बहनी बबा मन सुनो। काली जुआर बैठक हे घो, बेड़ा मा जम्मो लइका फइका मन का दे के आना हे ओ, जल्दी जल्दी पी खा के आना हे ओ। भोरहा होगे, भोरहा होगे। काली जुआर खा पी के आना हे ओ। सुनो, सुनो, गांव घर के दाई बहनी मन सुनो, काली जुआर बैठक हे हो, खा पी के जल्दी जल्दी आना हे हो। सुनो, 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 काली जुआर बैठक हे हो, जम्मो दाई बहनी मन काली जुआर आना हे हो। अई, सारी मझनिया मझनिया अकेला ते कहाँ ले आथस रे खइता? अरे झन पूछ कोटवार, आज मैं बहुत बड़े आफत कर डारेंव। का आफत कर डारेस रे खइता? ओ रोगहा कोदू ला मैं हा पूछ परेंव, कमा के आगेस का कहिके। त रोगहा हा मोर ऊपर चढ़े परिस हवय। महू हा आ देखे न ताव, महू हा कछोरा भिड़ के चढ़े परेंव रोगहा ऊपर। बात अउ कुछ हे, भुस भुस जनात हे, दाल म काला हे। माँ कसम कोतवार, तोर मुड़ में हाथ रख के मैं कसम खावत हंव, काहीं बात नो हे। इहीच बात तो आवय। माँ कसम कोतवार, तोर मुड़ में हाथ रख के मैं कसम खावत हंव, काहीं कुछ बात तो नो हे। इहीच बात तो आवय। गांव भर के आदमी हस, त मोरो आदमी आवस। अच्छा रे, हट। सुनो, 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 गांव घर के बड़े छोटे दाई बहनी बाबा बूढ़ी दाई मन सुनो, काली जुआर बैठक हे चबूतरा म हो। का बैठक हे टहलू? काली जुआर। हाँ। बैठक करे सरपंच हा। हाँ। आबे त उहें सुनबे। हाँ, अउ का हे टहलू? आबे काली जुवार, हाँ, हाँ, त सुनबे, हाँ। पूरा गांव भर के गांव भर के आबो। हाँ। हाँ। सुनो, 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 सुनो। गांव घर के दाई बहिनी मन सुनो, काली जुवार बैठक हे ओ। ए, कोदइया, ए, कोदइया, अरे खोल ना वो। अरे, आय, यहाँ तारा सगरी लगा कहाँ चल दिस गा? त तो साले ल मोर दिमाग ह खराब हो जाथे। अरे दादा, खेत खार ले कमा धमा के आबे, आय, त ये घर में नहीं रहितिस, ये कहाँ चल दिस ये डौकी ह रे? रहा भला, एक कन हाक मार लेथों। ये हवस का वो? ये कोदइया आगे हवा? ए कोदइया! त तो साले मोर दिमाग खराब हो जाथे गा। इसने में नहीं, भगवान कसम, एल धर के एकर मुरकेट डारहूँ। आय, अरे अंदर के सकरी तारा लगा देतिस ते बने बन जतिस। यहाँ बाहर के तारा ठेस दे हे। अब ये कहाँ गे हे? ते कहाँ जाबे रे कोदइया? आज नी काली त मोर घर में जरूर आबे। रा, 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 गे हस ते बने करे हस। जब तक के महूँ अपन बनोखी ल तहूँ बना लेथों। ते आबे तो, अरे आज नहीं आबे त काली आबे, है ना? त रा, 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 जब तक महूँ अपन बनोखी ल बना लेथों। ते कहाँ जाबे रे? आय, मैं का करी के कैसे करी डारेंव कोदइया। मैं का करी के कैसे करी डारेंव इलू इलू। मैं कैसे करी के काय करी डारेंव ये। मोर तीनों दिल खादी की जातिस ओ। आई, ते काबर रोथस ओ? कोन हे बे? हाँ? कोन हे वो रे? बाई असन दिखथस। त का असन लगथे तोला? साइड लग जा। मैं कैसे करी के काय करी डारेंव हे। त काबर रोथस? अरे निपोर के! ते पूछ भर झन, माँ कसम पूछ भर झन, नहीं तो इही कर मैं तीज नहर ल कर दूँ। मैं कहीं बर रो गाँव, ते चुपचाप रह, मोला रोवन दे। मैं कैसे करी के काय करी डारेंव, आई हे। त काबर रोथस वो? लगत हे, लजरवत हे, लगत हे। अरे मत पूछ केहेंव ना, तहूँ रोवासी आथे। त? मैं रोत हों त तहूँ रोवासी आथे। ले चल दा, तहूँ रो ता। ले चल रो। मैं कैसे करी के काय करी डारेंव इलू इलू। ते कैसे करके काय करी डारे? मैं काय करी के काय करी डारेंव हे। ते कैसे करके काय करी डारे आई हे। दादा? कोन हे रे? कोन? मैं हरों दादा। का होगे? तुमन काबर रोवत हो? हमन ला पूछे बेटा। हाँ। हमन ला पूछे बेटा। हाँ दादा। काबर रोथे कहिके? हाँ। तोर दाई जाके पूछ ले बेटा। काबर रोत दाई? आय? काबर रोत? तोर दादा ल पूछ। दादा। ओए। दाई तोल पूछे ल कहा, काबर रोवत हस? तहूँ रोवासी लगत का बेटे? मैं का करी के कैसे करी डारेंव हे। इनकर घर कोई मर गे का, ऐसे लगत हे? इमन काबर रोवत हे? मैं का करी के कैसे करी? मैं का करी के का कर डारे दादा? दादा, वो बेटी। झांकत जैसे लागथे दादा। का के बेटा? झांकत कोई। आय? झांकत हे। कोन साले रे? कोन हे? ए, रोए गा जा, नहीं त मोर दिमाग खराब हे। कोई नहीं होय रे। मैं कैसे करी, काय करी डारेंव बेटा। वो। बछरू मन ल पेरा देखाओं। आ चुप बे, रोए के आग जाना, अछरू बछरू किथा चल रो। ते का करे के, का करे डारे दादा। ए गोदू, ए गोदू, काबर रोवत रे? कोन हे साले, काकर राई आहे रे? वो कोन हे वहाँ? ए, का होगे जी? का होगे जी? का होगे? का होगे? काबर रोवत हा? अरे, आओ ना सरपंच साहब, का के हो? काबर रोवत हा तीनों परानी? अइसे का? हाँ। अइसे वो टूरा के दाई ल पूछ लो, इही कर ले पूछ ले। कोदवाइन, काबर रोवत हा? का होगे? टूरा ल जाके पूछो। बाबू, तोला का होगे रे? काबर रोवत हस? ए, दादा ल पूछ ना। गोदू, का होगे रे? का होगे? काबर रोवत हस? आ? अब बताए लगही सरपंच साहब। बताहा तो समझ में आही कुछ। अब बात हे अइसन ढंग के सरपंच साहब। अरे दादा, आजकल दिनों दिन, दिनों दिन ये महंगाई ह बाढ़ गे हे। हाँ। ये महंगाई कारण कहीं सौंक पानी बने बने खा लेतेंव, हाँ। पी लेतेंव। ये सुंदर ढंग के ये तन में बने बने कपड़ा लत्ता पहिन लेतेंव, ओढ़ लेतेंव, कहि किथों सरपंच साहब। हाँ। ते ये महंगाई कारण कहीं सौंक पानी ह पूरा नहीं होय। हाँ। नहीं होय ने भैया, हाँ, नहीं, महंगाई कारण। हाँ। त ये रोए गा में पैसा कौड़ी थोड़े लगथे, एला तो मैं सौंक से रोत हों, अब ये मन काबर रोत हे, तिही मन ला जाके पूछो। अच्छा, ते सौंक से रोत हस, ओकरे बर मोला रोवात हस? नहीं, मैं सौंक से रोत हों भाई, सौंक से रोत हों। सरपंच साहब, पूछो काबर रोत हे। तैं हा सौंक से रोवत हस? हाँ। तैं काबर रोवत हस? मैं हा डबल सौंक से रोवत हों। ओहो, डबल सौंक से रोवत हस? अउ तैं बाबू? मैं ठट्ठा बुचुक रोवत हों। ले अच्छा, त मैं जात हों। तुहरो लीला अपरंपार हे जी। सरपंच, त रुक ना, ते कहाँ जात हस? जात हों। वाह, हमन रोबो तेला ते चुप नइ कराबे। त मैं ठेका ले हों तुहां चुप करा के। दादा। ओए। ठेका लेहूं कहाथे। ठेका लेहूं कहाथे? ठेका में, हाँ। अच्छा, ठेका में लगहूं कहाथे, हाँ। बेटा। हाँ। त अइसे करतेन, हाँ। बेटा, हाँ। साल में दू गाड़ा धान देबो। हाँ। हे नी भाई? हाँ। साल में दू गाड़ा धान देबो, अउ हर महीना जूता देबो। ले त, तुंहर धान ला तुही मन खावा, अउ जूता ला तुही मन पहिना, मैं जात हंव। अच्छा, ठीक। दादा। काहे बेटा? मैं खेले जात हंव। खेले बर जात हस? हाँ। ले ते खेले बर जा। बहुत दिन हो गे। ए, ओ दैया। काय? अरे, ते काय भर करके झन का? माँ कसम, मोर मूड खराब हो जाही नहीं, ते मैं निपटा दूहूँ। ते अंते तंते भर झन बोले कर। कस रे निपोर के, मैं खेत खार कमाए धमाए बर गे रहेंव, ते सही सही बताबे, मैं पूछत तेला, नहीं त माँ कसम, ये पोड़ी म तोर तीज नहान कर दूहूँ। मैं खेत खार कमाए धमाए बर गे रहेंव, त ये घर के तारा सकरी लगा के ते कहाँ गे रहेस? सही बोलबे। अउ पड़ोसी घर तो गे रहेंव। कहाँ गे रहे? पड़ोसी घर वो। वाह रे निपोर के, डौका रात दिन खेत खार ल कमात हे, ये हा पड़ोसी घर गे रहेस। तव ए वो। काय? ए कोतैया। काय? ते हा पड़ोसी घर काबर गे रहे? वाह, बताओं। हाँ। वाह, एकदम अच्छा पिक्चर देत रहिस वो उकरे घर। तब देखत बइठ गे रहेंव दई। पड़ोसी घर पिक्चर देखत रहे, त? पारिवारिक पिक्चर होही, हाँ। तभे देखत रहिस हे। ये कौन से पिक्चर देखत रहे वो? वाह, बताओं। हाँ। आ गले लग जा। वाह रे निपोर के, ये पिक्चर देखत हे बुढ़त काल में, अउ उहू पारिवारिक पिक्चर देखत हे। कौन से पिक्चर हे? आ गले लग जा। कस रे, तेरी तो नी कुड़ी पैण दी, हैं? अरे दादा, ये पिक्चर देखत हे, एकर जवानी चल रहा है, पारिवारिक पिक्चर हे। आ गले लग जा, तब मोला कतिक जन लगाबे? तोर कहीं लाज शरम लगथे रे? अरे दादा, खेत खार ले आ हों, त बढ़िया कहीं खाए पिए बर देबे वो। त ओसने नी कहस त? त मैं कहूँ दे रे डैकी, तभे देबे। त नहीं का, मांगबे तभे दूँ, तोल जानत हों का, तोल भूख कते जान लगत तेला। ते वो लक्ष्मी, मोल भूख लगत, खाए पिए बर देबे वो। हाँ, ले। एक्शन। एकर तो रात दिन खवई, कते कमइया हे तइसे। झार आही तहन बोजेच भरे बर मांगही। दे ना वो, दिमाग खराब हो गे हे। एल धर पानी। गोड़ हाथ धो ले। हाँ। हाँ, ले जल्दी से भात ला निकाल, हैं। दाई। आई का रे? भात दे ना, भूख लागत हे। भात देंव? हाँ। आई जल्दी आ ना रे, तोर ददा बर नइ हे, अतने बचे हे, तोर ददा हदरहा आही, सबो ल खा डरही, जल्दी। हाँ दाई। जल्दी खा बेटा, जल्दी। राम राम, राम राम, राम राम। जल्दी खा रे, जल्दी। चल। दाई, पानी दे ना। पानी? हाँ। दाई। काय रे? कइसे मछरी मन ला बड़े बड़े रांध देस ओ, यार मछरी मन के कांटा गड़थे मुंह में। आई, तोर ददा त लाए हे रे, इसने मत ला कबे त हिच ला लाथे। ओला काबर बेचथस बाजार हाट ओला? ले, नइ आय। ए दरी में जाहूं। त दाई। काय? पानी दे ना, प्यास लागे। ए ले, पानी पी ले रे, कोदइया के टूरा। का केहे? कोदइया के टूरा। त तोर टूरा नो हे ओ? हो सकथे। ले पी ले, पी ले बेटा। पी बेटा, पी ले, जल्दी। खा ले रे राजा दुलरवा हीरा पंथी बेटा, खा ले। खा डले? खा डरे हूँ दादा। खा डले? ले, ले जूठा काठा ल धो ले बेटा। हाँ दादा। ले धो ले, धो ले। अब एला ना, ए दे कोठना में, इही दे। हाँ। डाल देबे। ले जा, हैं? हाँ। ले जा, ले जा। ए बेटा। हाँ दादा। मैं कहात तइसने तइसने तहूँ कहात जाबे, हाँ बेटा। दादा। ए बेटा। हाँ दादा। ए लकड़ी ल धर ले, ए कोदइया। काय? ए कोदइया। काय? एक कन नून दे दे टूरा ला। हाँ। जा जल्दी से ला भाई। लाएस वो? ए ले रे। दे दे। दे दे, दे दे, दे दे, जा जल्दी दे दे। ए बेटा, हाँ ये दादा। कोठना में नून ला डार दे, हाँ। अउ उही लकड़ी ने, हाँ दादा। तेमे बने हला के घोंट दे। हाँ दादा। ले घोंट डरे बेटा। हाँ दादा। अब मैं कहात तइसने तइसने तहूँ कहिबे, आय बेटा। हाँ दादा। मैं कहात तइसने तइसने कहिबे। हाँ दादा। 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 डैडी। डैडी। फादर। फादर। आजा। आजा। भिड़ जा। त गरवा काला पीही। तैं एती आ तो, तैं एती आ। वहाँ दे मारही। नहीं बेटा, मैं तोला नहीं मारों। एती आ, एती आ। वहाँ दे मारही। वाह, तोला जवान बेटा ल मारहूं, त तोर दाई ह मोला धुन नहीं डारही रे। नहीं मारस। तैं एती आ, एती आ। मारबे। एती आ। कस रे, हरामखोर, नालायक नहीं तो। ए दादा, ए दादा, ए, तेरी तो पूरी पैर दे गड्डी। रुक, रुक, रुक। अरे बेटा, कहीं बात ल समझथस। अरे दादा, हमर घर अतिक अतिक गाय गरवा, छेरी पठरू, भैंसी हे, एला चराए बर जंगल डाहर नहीं जास रे। त फोकट में जाबो दादा? ले बेटा, फोकट में मत जा, ये ले 5 रुपया के सिक्का देथों, जा जंगल डाहर ले बढ़िया गाय गरवा, छेरी पठरू, भैंसी मन ला चरा के आबे, आय? हाँ दादा। ये ले, ये ले बेटा, जा, आय? हाँ। ले जा। ए कोदइया। काय? अब टूरा हा तो गाय गरवा, छेरी पठरू, भैंसी मन ला जंगल डाहन चराय ल चल दिस। हाँ। अब घर में दुए झन बच गे हन, तो हमरो मन के कहीं बूता काम हो जतिस नहीं, हाँ। तो बने लगतिस काबर, है नहीं भाई? ते समझथस केहे ऊपर के बात नहीं है। त मैं उही कहत रहेंव, तोर का इच्छा है कहत रहेंव। मोरो उसने। मजा आ जाही। तेकर सेती ते अइसे कर कोदइया, हाँ। ले ते घर के चौका बर्तन ला कर डर, चौका बर्तन ला, गोबर छेना मन ला बढ़िया थोप थाप के आ जा। ओदे कर जो बोरिंग है ना, अउ गाय गरवा छेरी पठरू भैंसी मन बर टूरा चरा के लाही, हाँ। तो पानी नहीं है, तो ओदे कर सरकारी वाले बोरिंग है नहीं, तिहाँ बढ़िया बोरिंग ले पानी कांजी भर के रख डर, अउ मैं एक कन संगवारी घर डहन ले आतेंव वो। काबर? वो का है, ढलती शरीर में नहीं, एक दू साट अगर गांजा ले लेबे नहीं, तो बने रस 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 लगथे। आगी लगे तोर गांजा। अब कैसे करबे, जोर से मत गोठियाए कर, तब ओकरे भरोसा त में जियत हों। ले त घर के चौका बर्तन ला कर डर, अउ गाय गरवा छेरी पठरू मन बर पानी भर के रख दे, मैं एक दू साट लगा के आत हों। ले जा, जल्दी आबे। आय? जा। जल्दी आहूं? हाँ। लेट हो जाही, ते तैयारी करके रखबे कहत रहेंव, है ना? ले मैं चलत हों, हैं? हाँ, हाँ, हाँ। करे, सीधा नहीं रहा। यहाँ का तोर तमाशा हे, का काय? भर गे हे त। तोर आँखी फूट गे हे, भरे हे। त भर गे तो गंजी ला राख नहीं सकत। बैठे रहा मैं यहाँ। बड़ा मोर घर में काम बुता नहीं तो देखा नहीं, मोर काम बुता नहीं हे, देखे सौ के देख, हटा एला। तमाशा भरन दे बता दे। मोर भरन दे बता दे। अभी आए तो तोर डौका लगा दे का रे ना? तोर डौका लगा हे का? हाँ, मोर डौका लगा हे। बड़ा अभी आत हे तो टाँय टाँय कर सोच बारा। ते सोच बा तो गंजी ला राख, मैं बता दे। काबर जाबो? जतका ला हम ततका ल भरबो, तोला देखत रहिबो। त ते अमरा काय ना हो? काबर जाबो या? पीछू आए बर तमाशा कर, जानवर तो डौका गड़ा दे नल्ला। हाँ रे, मोर डौका गड़ा हे। हाँ, वारी तो डौका खने बर। हाँ, खने बर आहे तो भर। ते सोच बारा रे, मैं बता देत हूँ। ते सोच बारा बता देत हूँ। ज्यादा होशियारी मत मार। ठीक नहीं बनी, बता देत हूँ। ते ज्यादा लाहो मत ले रे, तहूँ लाहो झन ले रे, छेपकी नाक के। ते हरे दतली। ते हरे छेपकी फदामा। अरे ठोड़क्की नाक। हाँ, दिखत हे बोटरी भैंसी फदामा। ते हवस भैंसी। हावस रे भैंसी। हाँ रे। तोर खंगे ज्यादा झगड़ा में बता दे। मत रहे। कैसे करबे? हैं? ते का कर लेबे रे? ते का कर लेबे? तो डौका गड़ा हे। हाँ रे, मोर डौका गड़ा हे। तो डौका गड़ा हे। हाँ, मोर डौका गड़ा हे। तो डौका गड़ा हे, त आजा तोर घर में लेग जाना बोरिंग ला। लेगबो। लेग ना जा, खन के लेग जा। लेगबो रे, लेगबो। लेगबो, लेगबो करत हस। चमकुल नहीं तो। ते ह चमकुल। अच्छा चमकबो, हमर डौका के पैसा के ल पहिनता रे, तोर डौका लाग देथे। त पहिनत हस त पहिन ना रे, मोर का जाही रे, जाचे रे, जलन तोर जाही रे, मोर का जाही रे। जलथस ते मोर बर। पहिन बने। जब बोरिंग में हूँ तब करही पना बानी लगा हे मोर। त भरत रहे तोल देखात हूँ का? काबर नहीं भरबो रे? काबर भरबे रे? अच्छा भरबो रे, तो खंगे झन रहा हे। खंगे मत रहा हे, बता दे। तोरो खंगे झन रहा हे। बड़ जान हो के तोल देखत हे, हमेशा इसनेच करथस, बोरिंग में आथस। ते हनी करत रे, देखत रहूं का रे? मैं तो देखत रहूं रे। रातों दिन झगड़ा। एला देख त झगड़ा, एला देख त झगड़ा। एकर ज्यादा राई आ रही। तोर चर्रा रहिथे रे, सौ तोर चर्रा रथे। जब बोरिंग में हूँ तब। एकर नाक ले कुचरहूं, एकर नाक कुचरहूं। चल, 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 होतले। बिलाई भैंसी। ते हरे नचकारी। चुप रे, कारी भैंसी। भाग रे नचकारी। कारी भैंसी। तोर नास हो जाती नचकारी। तोर मुंह में आगी लगे। आज टूरा के ददा नी छोड़ों मैं, 12 बजे हूँ। ये साले गाय गरू छेरी पठरू मन कहाँ दब गे रे? अरे साले हा। हट, बाहर छेरी। अरे टूरा ते सरकारी पेड़ मन ल ते चरात हा। का तोर ददा घर हे? साले ददा ददा कहत रहे रे, हैं? ददा ददा कहत रहे। ददा ददा कहत रहे रे। ददा ददा कहत रहे रे। रा गांव के पंचायत में तोला मैं बैठक करावत हूँ। जा सकेल ले, हम वो कब पुरानो बाचन, जा। रा ना बता रे, अरे तो पंचायत में बे, जा ना, सरकारी पेड़ गरुआ भैंसा ल मार ला ला के, ला ला के, मार भैंसा मन ला ला के, ला ला के छेरी ला तीरे तीर म, तीरे तीर म, तीरे तीर म करत रहा रे। रान ददा ल बता। भारी आ छेरी भैंसा चराए ले, मेरे गरुआ भैंसा चराए ला। ददा ल बता तू। जा बता दे बे। आज तोला बैठक में बलवाहा मैं चरा। दाई वो। पटेलिन, ते आ ले ले रे, मोर नंगत मारिस, ओखर नास हो जातिस पटेलिन तेला। अउ एला डोकरा नी तो कब के कहत में ह बोरिंग खोदवा दे, ओ बोरिंग खोदवा दे कहिके। अहू माने नी, अउ सिराए ला गे हे, गांजा पिए ल गे हे। ते आ ले ले डोकरा, तोर नास ल करहूं ओकर पटेलिन के। चल यार, घर डहन चलना चाहिए। अच्छा नशा बने रस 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 लगत हे। घर में जाहूँ, बढ़िया डौकी हा रांध गढ़ के इंतजार करत होही। चल, घर डहन चलना चाहिए। Day, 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 day. बाई, ये दाई वा, ये दादा, ये डौकी का रांध डरे दादा, का भूत प्रेत धर डरे दादा। हे भगवान, ये दाई दादा हो, कोई फूके झारे ला आथे तेला राखड़ दे दो। ते फुकवा ले। का होगे लक्ष्मी? ये दाई, अउ गुर गुर के देखे दाई वा। का होगे? का होगे कि मत पूछ। ओकरे सेती कथों घर में बोरिंग खोदवा देवो कहिके। फेर मानेस नहीं, वो पटेलिन मोला आज बोरिंग में नंगत मारिस, पानी भरे गे रहेंव त वो पटेलिन हा बोरिंग में तोला नंगत मारिस हे? का? अउ कहीं कुछु किहिस का वो? अउ कारी भैंसी किहिस, ओकर नाश हो। काय किहिस हे? कारी भैंसी। कारी भैंसी किहिस हे? अउ दादा! हाँ, शरम नहीं लगे? ए दादा! का होगे रे? दादा भैंसा, दादा भैंसा। धन हे, धन हे रे मानस के गंगा, दाई भैंसी, दाई भैंसी, ददा भैंसा, आ रे बेटा पंडरू। दादा भैंसा ला। आय? भैंसा ला। भैंसा ला? आओ। का होगे बेटा? ओ पटेल ह अब्बड़ मारिस हे, अउ कांदी भूस में ओइला दिस, अउ महू ला ह तो बिक्कट मारिस हे। पटेल ह? हाँ। पटेल ह कांदी हाउस में भैंसा ल ओइला दिस हे। ओइला दिस हे। अउ तोला नंगत मारिस हे। हाँ, भैंसा तको मारे हे। अउ बेटा, हाँ। पटेलिन ह नहीं, हाँ। बोरिंग में तोर दाई नंगत थूत डरिस रे। हाँ, दाई, तोला मारे हो। तोला पटेल मारिस बेटा? हाँ, दाई। अउ वो पटेलिन नकटी हा महू ल मारिस रे। तोला दाई? त ओ नकटी के ना मैं बारा बजाहूँ, मैं छोड़ों नहीं ओ पटेलिन ला रे। अउ मैं ह ना दाई, ओ पटेल के पूरा कुटी कुटी काट के रखहूँ दाई, मोला बिक्कट मारे हो। मैं तो नहीं छोड़ों। रा, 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 रा। पटेलिन ला ते मारबे? हाँ, मैं मारहूँ। मारबे? हाँ। अउ पटेल ला ते मारबे बेटा? जिंदा खपेटहूँ दादा, ओला जिंदा। ये दादा, त मोर का हाल चाल रही रे? ते हमर पाछू म नहीं रबे दादा। आय? पाछू म रबे हमर। त मारे बर अभी जाहूँ? हाँ, अभी जाबो। देख भाई, मैं पाछू म रहूँ। एवा, काय? ये कोदइया, काय? 2 रुपया के सरसों तेल ला के आगी म कड़का देना। काबर? हो सकथे कोई उही मन कोई ठोस लगहा, हमी मन ला कोई लपक वपक गे त मारता है अंदरौनी मार ला, कोई नहीं जाने। ते मोर रहत ले डरता दादा। ऐसे का? पीछू म रबे, मैं देख लूँ ओला। चलो तो। चल। ले, ले, चलो, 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 चलो। अउ बालू, का हाल चाल हे? सब ठीक है, ठीक है भैया। खेती बाड़ी का हे तोर? मोर खेती बाड़ी अभी जोतई चलत हे। अउ धनवा ह तोर कती, ओ गरुवा लेगे रिहिस, बतात रिहिस हे। धनवा गंजी में कर दिस हे ना भाई। हाँ। हो। फिर बताए कोनो नहीं बताए? बताए ना तो छोड़ा के लाइन का, का करबे? ऐसे का? हो। अउ कैसे होता है, कैसे? का का बूता चलत हे? भाई के मोर बारी के बूता चलत गौंटिया। हाँ। हाँ। धान पान कैसे हे तोर? धान पान ठीक हे, किदे अभी दवाई छींचे हंव, बीमारी आ गे रिहिस त। अभी बारी बेला वही सब्जी बेचाई चलत भैया। बिजली उजली बने रहिथे? अरे आजकल तो बड़ लाइट कटथे गा। कटौती हे ना यार। हाँ, वही तो ज्यादा खर्चा हे तेकर सेती ना। आज के ये बैठक के बुलावा कोन करे हे गा? मैं करे हंव दादा, मैं करे हंव सरपंच साहब, मैं करे हंव दादा। हाँ, का होगे? लेकिन जेन आदमी करा मैं लड़ाई होय हवं, हाँ। वो आदमी ह नइ आए हवय। का नाम हे ओकर? अरे वो कोदू ह त आए गा, वो कोदू ह। हाँ। कोटवार। हाँ सरपंच। जा तो कोदू ल बला के लाबे। हाँ। ए, इही बात मोर बने नइ लागे। हाँ। जेन कसूरदार हे, तेला बलाच नइ हे। हाँ, हाँ। अब मार जम्मो सियान ला इमर बिल्होट दे हे, हैं? एके जगह कोठियाए हे, तइसे गड़न। अब मेन आदमी हे ही नइ हे। काय करे मंडल, गाँव होथे ना। नहीं, पहिली ल बला के करना चाहिए ना, हाँ। काम धाम सबके लगे। हाँ, हाँ। हैं? ऐसे थोड़ी ना हे कोनो आए भाई। या, तोरेच लग जात रहे मैं। मोर कर जात रहे? हाँ। काबर जी? सरपंच हा बलाए हे, बैठक करे हे। बैठक होत हे? हाँ। अउ गांव के छोटे बड़े किसान मन सब आ गे हे? सब आ गे हे। अउ सरपंच तक आ गे हे? हाँ, बैठे हे। भड़के तोर पे भैया। अउ बुलात हे? हाँ। त जाए लगही? हाँ, चल। ले चल रे भाई। चल। ए, राम राम सरपंच साहब। राम ए, राम राम गौटिया। ए, खसर, ए, नट्टा सिंह। राम राम। बैठ कोदू, बैठ, बैठ। हाँ, बैठत हूँ। कैसे कोदू? अइसने बैठथे का गा? त कैसे बैठथे जी? मार जना मन बवासीर हो गे रहा हे। बड़े जन तइसे बइठे त हमन बइठेन तइसे नइ बइठे सब। अरे दादा, मोला पालकी मोर के बइठे बर प्रॉब्लम हे। काबर? हमन ला कोनो प्रॉब्लम नइ हे, तोला कइसे प्रॉब्लम होगे? त मोर ये शरीर के अंग के एक ठन बात ला तुमन ला बतलात रहंव। बताए ला परही, चार झन के आगू म आए त एक ठन गोठ से बताबे, त तो जानबो जी। अब बात ह अइसन ढंग के सरपंच साहेब, हाँ। वो का हे, पाछू डहन अब्बड़ बड़ दू ठन हो गे हे अगिया घाव। ओहो। अबक तबक फूटने वाला हे। अब तुमन पालकी मोर के बइठो कहथस, त पालकी मोर के बइठहूं, त पट ले फूटही। हाँ, मुंह कान में सनाही नइ सनाही। नहीं, नहीं, ठीक, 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 ठीक। गलत हे त बोलो भाई। नहीं, नहीं, ओसने बइठ, ओसने बइठ। ओसने बइठ, कोई परेशानी नहीं। बइठ, बइठ, बइठ दादा, तब ओसने बइठ। ए दादा! ए दादा! ओए! ओ साले पटेल आइस का गा? पटेल, ये दे, ये दे, पटेल। ए, ए बाबू! काय? तैं काकर टूरा अस रे? वाह, तैं नइ जानस, मैं अपन दाई ददा के टूरा हंव। अरे पंचायत में आए, बड़ा ढंग के बइठ, काकर टूरा हे? वाह, तैं नइ जानस, मैं एकर टूरा हरंव। बइठ मारे अपन जगह में, जा ओती बर। बइठे ल कहत रे? हाँ, ले बइठ जाथंव मैं। बइठे ल कहत का रे? वो कहत हे। Sit down. हाँ, त पटेल। हाँ गा। चल तो बता भाई, का का बात हे तोर? मैं हा काल गे रहेंव, मैं हिर्री माइस के बजार गे रहेंव। हाँ। रा, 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 रा। तैं हा काले बैठक में तैं बजार कहाँ ला देस? बजार गे रहे त भांटा किलो कइसे रहिस हे? का मैं किलो पूछे उहाँ गे रहेंव मैं? राह तो रे बाबू, आने आने गोठ ल मार, खड़ा होके ततवाए लगथे, गोठियावत हे तेला गोठियावन दे पटेल ला। वाह, मैं नो हों का इंसान? इंसान हो, बइठ, बइठ रह जा, बताबे तहूं। मैं ह गे रहेंव काली बजार बा। अच्छा, तैं हा? हाँ, मैं हा। फिर? त मैं ह वो सांटी लेहे बर अपन गोसाइन बर गे रहेंव। अच्छा। ओमा घुंघरू लगा दिस। अच्छा, घुंघरू तैं लगवाए? हाँ, हाँ, मैं हा। हाँ, फिर? त एकर ये वो कोदू के, हाँ। ओकर बाई हा, वो नल मा बड़ा वाला वा लड़त रहिस हे वा, बढ़िया हे। वो मारत हे जूठा, वो मोला पेलत हे, वो पेलत हे, वो कोदू के गोसाइन हा। अच्छा। अउ नचकारिन कहत रहिस हे मोर गोसाइन ला। नहीं, ये गलत बात हे, ये गलत बात हे। नचकारिन उचकारिन कहना गलत बात हे ना। त कइसे ओकरेच बात ला सुनहू तुमन, हाँ? हैं? चल तो दादा, तहूं उठ के बता, बता ए मन ला, बता, बता। अब बता कोदू, का बात हे? अब बात हा अइसन ढंग के हावे सरपंच साहेब। अच्छा। अइसे तो मोला 15 कोस के आदमी मन मोर परछाई ल देख के जान डरथे। कोदू आवत हे कहिके। ए लखपति करोड़पति आवत हे। अरे, अरे, अरे। काबर कि मोर कर कहीं चीज के कमी नइ हे। तामा, हीरा, मोती, खेती बाड़ी, अइसे तो ये आधा पोड़ी ला मिही दे दे हों। खाहू कमाहू बसाव कहिके। ये डहन ला पूरा आबादी बांट दे हों भाई मैं, हाँ। अच्छा। बहुत लखपति, करोड़पति, अरबपति आदमी हों। तब वो काली जुवार के बात हे सरपंच साहेब, मोर बाई ह काली जुवार गे रहिस हे बोरिंग में पानी। ये अइसन बात हे। ए, ओहा दे, करोड़पति। वाह रे लखपति, करोड़पति आदमी घर में बोरिंग नहीं हे। अरे दादा, रा, रा। अरे घर में बोरिंग हावे गा, वो काली जुवार ओकर नोजल फुटबॉल ह खराब हो गे। इही बात हे। त का होइस, बोरिंग में गे रहिस हे पानी मोर बाई हा। अच्छा। अउ एकर बाई पटेलिन हा, वह मोर बाई ल का कहाथे, कारी भैंसी, कारी भैंसी कहाथे। त का सरपंच साहेब, मोर बाई कारी भैंसी हे का? कारी भैंसी का, आप ही मन बतलाव ना। आय? कारी भैंसी जी, एक बात कहत हे। अइसे ढंग के बात हे सरपंच साहेब, हे नी भाई? का? ए रे। का दाई? ओ पटेलिन आइस का रे? यहाँ दे अपन डौकी ले बला ली, देखत हे, यहाँ दे। सरपंच मन गाँव में सियान ना हे, तेन मन, यहाँ दे, देखत हे। अरे, ये और के पटेल, नहीं सक सकस। देखत हे, सियान एकर काम लगा। नहीं सक सकस, त जा तहूं तो डौकी बला के ला ले। जा, जा तहूं तो डौकी बला ले। हाँ, अपन डौकी महूं बला के लात हंव। अरे, बला के ला, जा। अरे, बला, बला। हाँ, बला, बला। अब जा बलाओ। ए, ए वो। काय? बइठो, बइठ रे, बइठ, देखे जाही। हाँ, बेटा, चल तो, चल तो, चल तो। चल। कइसे? ए, आऊ आ गेस रे। ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई। डौकी हे। कते तोर डौकी? मोर डौकी हे। मोर डौकी, देख पहले देख। काला देखे? देख ओकर मुंह। अरे मोर डौकी हे। ओकर मुंह ला पहले देख। हाँ, ओकर मुंह ला पहले देख। देख, देख, ओकर मुंह ला देख। ओकर मुंह ला देख। दूसरा के डौकी ल धरथस। वइसन बात नो। कइसन बात हे ता? मैं धोखा धर डारे। धोखा तो डौकी ल कोनो धर ली ता। ओ, धोखा हो गे। धोखा हो गे। धोखा धर डौकी ल धर डरबे धोखा में। हाँ? धोखा हो गे। धोखा, धोखा कर। तोला चिढ़ हे का? हाँ, मोला चिढ़ हे, मोर डौकी ल काबर तैं धरे? अरे धोखा धरा गे। कइसे धोखा हो जाही? अरे झगड़ा लड़ाई में धोखा से तोला धर डारे। ए, कइसे धोखा होगे तेला बता। तोला चिढ़ हे का? तोर डौकी ल धरे हों ता। कइसे नहीं रही चिढ़, बता तैं मोला। तोला चिढ़ हे? हाँ, मोला चिढ़ हे। हाँ, वो मोरो डौकी ल धर डरे। अउ ये लाज शरम नहीं लगे, नकटा सन अपन बाई ल धर ले कहात हे। अरे का तुमन तमाशा लगाए हो जी, पंचायत में? चलो अपन अपन जगह बैठो। मारे बर झगड़ा आके करत हो तुमन। चलो, फोकट के फोकट, चलो बैठो अपन अपन जगह में। आराम लाल। का कोटवार? हाँ, हाँ, साहब। एती ओती कूदत रहिथे, चिंग चिंग बेंदरा बरोबर। बस देखे नहीं सकत, का छोड़ात हँव, छोड़ात हँव भैया, छोड़ात हँव। अउ का देखत हस? देखी नहीं मोटर मोटर, अपन डौकी ल कब्जा में नहीं रख सकत अपन। कोन हे? हाँ, हाँ। अरे तोर डौकी ल तैं काबू में नहीं रखे। तोर डौकी ल नहीं रख सकत तैं काबू में। अरे तैं मेड़वा हस। तैं मेड़वा हस, तैं मेड़वा हस। अरे, अरे बाबू। तैं मेड़वा हस। अरे हम हमर डौकी ल काबू में रखे हँव, बताओं का? बता ना। बताओं? बता ना। बैठ तहन मैं बताथँव मोर डौकी ल काबू में रखे हँव कि नहीं रखे हँव तेला। बता तो। बताओं? बता ना। बाबू, हम रात को सुतथन नहीं, हम रात को सुतथन नहीं, अउ सबेरे होथे त हमर डौकी हमला चाय लाके उठाथे, अउ जे दिन चाय लाके नहीं उठाए नहीं, ओ दिन हम ओकर लुगरा छाया ल धोन नहीं। देख काबू में रखे हन। त तैं डौकी के मेड़वा या। यहाँ देख, यहाँ देख। काबू में रखे हन, लुगरा छाया, बता वाला, काबू में रखे। कोदू, चल तो तैं बता का बात हे? अउ का देखथस बे? अउ का देखथस तैं हा? धरहूँ त मुँह खबर नहीं हो। अरे रह ना, चल कोदू बता। अब बात हे अइसन ढंग के सरपंच साहब। अच्छा। अब मैं छोटे मोटे बात ला नहीं बतलाऊँ, मेन मेन मुद्दा वाले बात ला बतला देथँव। हाँ, हाँ। अइसे तो मोला वहाँ 15-20 किलोमीटर के आदमी मन मोर परछाई देख के जान डरथे, ये गौंटिया लखपति करोड़पति कोदू ए कहिके, है नहीं भाई? मोर घर में कहीं चीज के कमी नहीं है, सोना चांदी तांबा हीरा मोती सब आबाद है। आधा पोड़ी ल मैं आबादी दे दे हँव, ये सब गांव वाले मन खाथे कमाथे के दे दे हँव भाई, झूठ नहीं बोलत हँव, माँ कसम, सब ला दे दे हँव। तिहाँ ल 55 डिसमिल जगह अउ दे दे हँव, तुँहर सगा वगा मन ला दे दूँ कहिके। 8-10 गांव ला मिही बसा हँव। त ये काली जुवार के बात हे सरपंच साहेब, काली जुवार मोर बाई हा, कोदइया हा, गे रहिसे बोरिंग में पानी। चल, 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 ठीक है। का, हंसी का के? का सही बात नो हे ना? ते अतेक लखपति आ, ते एक ठन बोरिंग ला नहीं गड़वा सकस? अरे दादा, घर में बोरिंग हाबे, लेकिन काली जुवार ओकर नोजल फुटबॉल खराब हो गे रहिस। भाई गे। त काली जुवार मोर बाई गे रहिसे बोरिंग में पानी। अउ ये पटेल के बाई हा मोर बाई से कन्नेकी देख के का कहाथे? कारी भैंसी, कारी भैंसी कहाथे। त कस सरपंच साहेब, मोर बाई हा कारी भैंसी हे का? नहीं, नहीं। अरे दादा, मोर बाई करिया हे का? कारी अलग कहाथे, कारी अलग कहाथे अउ भैंसी अलग कहाथे। मोर बाई कारी नहीं हे। कारी मोर बाई, मोर बाई कारी नहीं हे। मोर बाई हा कारी नहीं हे। मोर बाई छिलछिल हे, एक तरफ दूध ला रख दे अउ एक तरफ मोर डौकी रख दे, समझे? अरे बाबू, मोर बाई छक छक ले पंडरी हे, यहाँ तक ले जे जगह में रहिथों नहीं, वो 8-10 जगह लाइट नहीं जलाए। मोर बाई भर के जरूरत पड़थे बस, समझे? अउ एक पाकिट निरमा मोर बाई ल खलखल ले धो देथों नहीं, त बड़े बड़े मोटर पंप, टिल्लू पर, यहाँ तक ट्रेन तक चलथे, अतना गोरी हे, ताव हे ओकर। जे डहर ले कनेक्शन लेना हे, ले ले, समझे? ये होइस कारी के बात। अब मोर बाई ल भैंसी किथे, त कस सरपंच साहेब, मोर बाई भैंसी रहितिस, त जरूर पाछू डहन पूछी हिलत रहितिस। त मोर बाई कारी भैंसी का ले, आपे मन बताओ। नहीं, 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 नहीं। भैंसी? नहीं, नहीं। बताओ ना। ए दादा! ओए! कहाँ वो पटेल हे इसका? ये देख पटेल हे। अरे, कहाँ है? ए दादा, ए दादा। वो छोड़ा नहीं आज मैं। ए दादा, भाई, पंचायत में आए हस त आके सो जा इधर बैठ भाई, काबर मारा पीटा करत हस भाई, बैठ, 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 बैठ। अरे, आगे हो का? एक बात हे, बात हा अभी इकर दुनों झन के कोई समझ में आथे, दाना नहीं परत हे। हाँ, समझ नहीं आवत हे। हाँ? नहीं परत। का बात हे जी? चल तो बताओ, का बात हे तेन ला? ये बात हे मोर, मैं बतात हँव, सुन। हाँ, का बात हे? मोला पटइल हा ओ दिन गरवा चराय गे रहेंव, काबर मारिस हो मोला? अच्छा। ये बात अइसे बात हे दादा। यही बात हे लगत हे, हाँ। सियान हो, मैं ह नान नान अतका बड़ बड़ पेड़ वो लगाए हँव बारी मेरा। अच्छा, तो सरकारी वाला? हाँ, सरकारी वाला मिले हे मोला त। सरकार जेन दे रिहिस तेन ला? हाँ, वही वाला। पर्यावरण वाला? हाँ, बस, बस, बस। अच्छा। अउ एला ये टूरा हा छेरी या बोकरी ला भैंसा लेके चरावत रिहिस हवय। मोर का गलती हे का दादा, बतावा तुमन का। कइसे रे, काबर ते चलात रहे, तोरे गलती लगत हे। मैं थोड़ी ना हरँव, मोर गलती थोड़ी ना हे, मैं भैंसा चरे ओला। त काकर गलती? तोर नोहे त काकर गलती हे? नोहे मोर गलती। त काकर गलती हे? भैंसा के गलती हे। अरे भैंसा ल छेक के नहीं रखते। भैंसा ल छेक के नहीं रखते रे। वाह, त का टोंटा ल बांध के रखँव? महूँ नहीं मारे हवँ। कोन मारे हे मोला? ए, मोर हाथ मारिस हे। लान तो मैं सुधार से लड़े के हाथ दादा, रे। ए दादा, ए दादा, ए दादा, ए दादा। ए, इकर का तमाशा हे? आय, दाई बेटी सबो झन आगे हो, महतारी बेटा। आय, तोर खंगे मत रह रे बिलाई भैंसी। खंगे रहा रे। भगवान। फेर उही बात निकल हो गे रे दुनों झन के। ए कोदू। हाँ। चल तोर गोसाई ला दे, भेज तो पंचायत में लाके दे, फालतू झगड़ा कर। पहले ओला भेजे ल कह अपन डौकी ला। जाबो। हाँ? जा। बेटा, दाई, दादा, सब कोई लड़े ला। माइंड खराब। तोरो खंगे छड़ रहा। अरे मैं तो बैठा। साले ला छोड़त हूँ, छोड़त हूँ। बैठ, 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 बैठ। तू अब ए पटेल, चल तो तोरो गोसाई ला ले गोती बर। जावा घर डहर। ओकरो बाई ल भेजे ल कह। एक झन जाबो का? बाई? काय? ए, औरत। चल। ए बो। काय? ए बो। का हो गे? ले जा घर डहन जा। ओ नकटी ल भेज पर। वो जा। भेज, एकर नाश होय तेला। तोर नाश हो जा रे। ज्यादा ना हो। अरे रुक जाओ ना, रुक जाओ। ए बाई। काय? ले जा ते घर जा। चल तो, चल अपन जाओ, जाओ, घर जाओ। जा घर डहर जा। ले, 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 जा भाई के जा। जा, जा, जा घर डहर जा। जा। चल, कोदू तहूँ लेके जाओ ला। अरे बेटा। हाँ दाई। अउ बने लड़न लगबे। अरे तभी धर के पूछूँ अलग। रा, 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 रा। चल बैठो। चल तो भेजो, चल। चल, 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 चल बैठ, तहूँ बैठ। बार बार घेरी बेरी तुमन उठ उठ के झगड़ा करथो जी। एक हम तो पहले करते हैं। के का तुमन झगड़ा हे का? हैं? चल बैठो जी। दइहान हे का, मार गोल्लर बरोबर लड़त हव। अब असली बात समझ में आ गे। हैं? गलती हे कोदू के दिखत हे। मेन गलती समझ में आ गे, पक्का बात हे। हैं? कइसे कोदू? तैं हा हमर चार पंचायत के पंच के बात ल मानबे कि नहीं मानबे, तेला बता। एक सेकंड, एक सेकंड सरपंच साहब, मैं थोड़ा टूरा ल पूछ लेथों। ए रे। हाँ दादा। हमन जो निर्णय करबो तेला मानहू त नी मानहू कहाथे। हमन गलती करे होबो त मानबो, हमन गलती नहीं करे त काला मानबो दादा? नहीं मानन। नहीं मानन। नहीं मानन। देख कोदू, बने समझ ले तैं बात ला। अरे नहीं मानन। नहीं मानन। हाँ, बैठ। चले जी, उठा। चलो भाई। ओ, एक काम कर। ए, एक सेकंड। आज ला एक कोदू के गांव में चोंगी, माखुर, बहिर बट्टा, बनिहार सनिहार सब बंद करो। छोड़ो एला, गांव बहिर करो। एक मिनट, चलो भाई, चलो। एक मिनट सरपंच साहब, एक मिनट, एक मिनट दादा हो। हाँ, तो फेर अउ का बात हे? एक सेकंड बैठो, बैठो जी, बैठो, एक सेकंड, एक सेकंड बैठो। नहीं, बता सरपंच साहेब, हाँ। चार झन के बात कहूँ हवय, तेला मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए? मानना चाहिए। समझ में नहीं करत हे बात ना। रा, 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 एक मिनट। बेटा, हाँ दादा। बड़ा समस्या वाले बात हो गे हे बेटा। ऐसे का ये गांव, दादा? गांव के सियान मन कहाथे, हाँ। आज ले तुंहर गांव में, हाँ। ये पोड़ी में, हाँ दादा। नाऊ, धोबी, चोंगी, माखुर, बहिर, बट्टा, आना जाना सब बंद हे किथे बेटा। त हमन चउर दार साग भाजी ले ल कहाँ जाबो रे? ऐसे दादा? हाँ। ओकर चिंता मत कर, सीपत में जाबो ले बर। ले दादा, साग भाजी नून तेल ले बर ते सीपत में चल देबे, वहां तक ठीक हे, लेकिन बहिर बट्टा अवई जवई बंद हे किथे, त कइसे करबो रे? आजकल गांव गांव में हे, सेप्टिक बनवा दो, हमर घर में नहीं बनाहू दादा। चुप बे, हर चीज ला कहत रहिथस, रा, रा, सर, देखा था टूरा चढ़ाऊ ला। सरपंच साहेब। अभी घला कतका अकड़त हे बता। सरपंच साहेब, आप मन ह जो निर्णय करहू, वो हमला सर्वमान्य हे। हाँ, मंजूर हे। हाँ, एक बात बता कोदू। हाँ। त जब ये पौधा ला चरवाइस हवय, त तैं बता मरार, हाँ। तुमन दुनों झन हमर बात ला मानिहा कि नहीं मानिहा? मानबो भाई, मानबो। मानिहा पक्का हे ना? हाँ, हाँ। हाँ, तो चल ठीक हे, हमर फैसला हे। हाँ। तैं बता, ये कोदू के टूरा हा, हाँ। तोर कै ठे पौधा ल चरइस हवय? 25 ठन चराइस हे का, 25 ठन ला? नहीं दादा, एक कोरी पाँच ठन भर रहिस हे। अरे, मोर ददा हो, पहिली एक बात सुन, ए कहाथे 25 ठा, तैं कहाथस एक कोरी पाँच ठा। एकेच बात हे, एक कोरी पाँच अउ 25 एकेच बात हे, हाँ। कोई बात नहीं हे। त आजकल सरकार जउन हे, फोकट म पौधा देथे लगाए बर, हैं? त हम तोला 25 ठन के बदले तोला 50 पौधा देवाबो। हाँ। लेकिन ओकर बराबर जतन करे ल परही। हाँ। कोदू, तोर लइका हा गरुवा मेरा, भैंसा मेरा चरवइस एकर पौधा ला। हाँ, हाँ। त तहू ल 25 ठो पौधा लगाए ल परही। हाँ दाऊ, हाँ दाऊ। हैं? हाँ। अउ बराबर जतन करे ल परही। हाँ। एकर सेती, हाँ। के आजकल पर्यावरण के तहत हाँ, हाँ। पौधा लगाना जरूरी हे। हाँ, हाँ, सही बात। पौधा लगाबो, हाँ। त हमला ओ ऑक्सीजन देही, हमर प्रदूषित कार्बन डाइऑक्साइड ला ओ लेही। हाँ जी, हाँ। वातावरण शुद्ध रही। हाँ। अभी बैठन के नहीं बरम बाबा में। अउ समय पे पानी सही जगह, हाँ, टाइम में गिरही। अब जाने कोदू हे। हाँ। पानी घला गिरही समय हाँ, में। हाँ, सही बात हे सरपंच साहब। हरा भरा सब दुनिया रही। हाँ। है ना? हाँ। त ए बात ल सब मानव, सरकार जेन देवत हे तेन बात ल समझना चाहिए। बिल्कुल लगाबो सरपंच साहब। हैं? अउ बिल्कुल लगाबो। हरियर हरियर चारों मुड़ा रहिथे, हाँ। नजर घला बने फेरथे, हाँ। गांव के सुंदरता बनथे, हाँ। हैं? त हवा पुरवई बने आथे, रात कन बढ़िया आदमी आराम से हवा पुरवई में सोथे। हाँ। त पौधा लगाना जरूरी हे। हाँ। हैं? इही ल कहिथे रूख ले सूख हे। इमन रोज रोज झगड़ा होत रहिस जी। हाँ, सही बात हे, बात तो पक्का बात हे। मितान बतात ज्यादा अच्छा रहिस। महाप्रसाद बतात। हाँ, हाँ, हाँ। नहीं, ये बात तो बने बात हे, काबर कि दुनों के लड़ाई झगड़ा बंद हो जाही, हैं? हाँ। त महाप्रसाद बता देते हैं। कैसे पटेल? बन जाही गा। कोदू, हैं? हमर कहना हे हाँ, हाँ, हाँ। कि यदि कहीं प्रेम व्यवहार बने रही गांव म, हाँ। त बने रही। सही बात हे भाई, हैं? हाँ। त, हाँ। अउ पटेल महाप्रसाद बत देते, बन जातिस जी। एक मिनट, एक मिनट, मोर टूरा ल थोड़ा पूछ लेथों। ए रे टूरा, काय दादा? ये गांव के सियान मन कहाथे, का तुमन कहाथे? अब्बड़ झगड़ा लड़ाई होथो, हाँ। त मितान महाप्रसाद बद लेव कि कहाथे, त महाप्रसाद बदबो रे? नहीं बदन दादा। नहीं बदन? हाँ। नहीं बदन? हाँ, वैसे में लड़ाई करत नहीं बने। अरे। लड़ाई करे के शौक नहीं। ले, बदबो, बदबो भाई, बदबो। चुप रे। बद लेथन। ले चल, खा लो। ले, चल। चलो, दोनों झन मितान बदो। चला। या। सीताराम महाप्रसाद। सीताराम। ए, टूरा? फूल बाबू हे का? हाँ, ओकर पैर छू ले बेटा। फूल बाबू। आनंद रे, आनंद रे बेटा, आनंद रे दादा, आनंद रे। बेटा, हाँ दादा। अब ये गांव के छोटे बड़े सियान मन सकला गे हे। हाँ। भगवान असन बढ़िया तोर फूल बाप पांच परगट दिखत हे हाँ बेटा। दादा। त एक ठन बूता करतेन बेटा। का करतेन दादा? आज के चाय पानी के व्यवस्था ला हमरे घर रख लेतेन। नहीं करन दादा। नहीं करन? हाँ, हाँ। काबर रे? शक्कर सिरा गे हे। चलो गा वो मोर घर गा। चलो, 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 चलो। चलो। बोलो, पांच पर